के जतना दुख तो किसान ला अपन जगाए धान के सरे म नी होय। वाह, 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 वाह। ये जतना दुख तो किसान ला अपन जगाए धान के सरे म नी होय, ओकर ला ज्यादा दुख तो ये सारा जगे जुगाए धान म ट्रैक्टर ला पेलात लेगथे तेमा होथे। ये मुद्दा अउ बात ह खाली मोरेच खेत के बात नो हे, हर एक किसान के खेत के बात ए, अउ हर एक किसान के ह समस्या अउ दुख ए। जब पीछू खेत वाला ह जानत हे कि एकर खेत म जब तक आगू वाला खेत म ट्रैक्टर नी पेलाहां, तब तक मोर खेत म जाए नहीं ना, मोर धान बोआए नहीं। तो पीछू खेत वाला ला हमेशा सोचना चाहिए अउ हमेशा आगे खेत वाला से पहली ओला धान ला बोना चाहिए। तो ना ही एमन तो बोए के दिन म घर म सुतत रही, अउ तहाँ के आगू खेत वाला बो डार रहिबे, धान ह खुने चले के लइक हो जा रही, तहाँ के ठाढ़ ही पेलात लेगही ट्रैक्टर ला। अब एला चलात चलात मैं एक झन म लटपट तो दिन भर म सकिहां, हैं? अब प्लस एमा धान रहिस मस्त, तिकरो नुकसान। अउ उल्टा पीछू खेत वाला ल कहिबे कइसे पेलाएस कके, त उल्टा बोलही तोला, "हे, मोर खेत ल बंजर छोड़ दों का?" हैं? अउ इसने तपई अउ उपद्रव ला नान बूटी टेपरी वाला मन कर रही, हैं? अब जतका के जो मोर नुकसान हो हे, ततका पुरता हो धान नी जगाए, ओतका बर ओकर खेत नी, हैं? हमेशा ये छोटे टेपरी वाला मन पिछुआ रही। पूरा समस्या यार।